भोजपुरी नाच, नाटक और इस संगीत के आसमान के बुलंदी पर पहुंचावे में भिखारी ठाकुर का योगदान अमिट बा। भोजपुरी का पुरखा कलाकार भिखारी ठाकुर भोजपुरी नाच, नाटक और भोजपुरी गीतन के एगो अलग सम्मानजनक पहचान देले बाड़न। विदेशिया प्यारी के संवाद मन हमारी परदेस जाए के चाहता अब ही प्यारी आ जल्दी से तैयार करा कुछ रास्ता के बटा। उनकर गीत, नाटक भोजपुरी संस्कृति के थाती के रूप में बा। आ भिखारी ठाकुर भोजपुरिया समाज के स्मृति और इतिहास में सांस्कृतिक महानायक के रूप में दर्ज बाड़े। द लीजेंड ऑफ भोजपुरी। अठारह दिसंबर 1887 के एगो नाई परिवार में जन्म लेवे वाला भिखारी ठाकुर उस समय के एगो लोकप्रिय बाकी समाज में तिरस्कृत विधा नाच और नाटक से सामाजिक रूढ़ी कुरीति, भेदभाव और शोषण के खिलाफ प्रतिरोध का ऊ अलग जगौलन कि सारण का एगो गांव कुतुबपुर दियारा का नाई भिखारी से पूरा भोजपुरी समाज का सांस्कृतिक नायक भिखारी ठाकुर बन गया। भोजपुरी का सबसे बड़ा कलाकार, भोजपुरी का शेक्सपियर। चलो हमारे साथ, इस बादल को छोड़ दो बेटा, चलो हमारे साथ। भिखारी ठाकुर जात से नाई रहलन, बाकी अपन पारंपरिक पेशा में उनकर मन कबो ना लागल। नाच आ नाटक में उनकर आत्मा बसत रहे। यही से घर परिवार हर तरह के दबाव के दरकिनार करके आखिर में वो अपन नाच पार्टी बना ही लेलन। हालांकि नाच पार्टी बनावे से पहले कमाए खातिर वो कलकत्ता भी गइलन, बाकी ओहिजा कमाए में मन ना लगल। हाँ, ओहिजा का रामलीला या यात्रा जरूर प्रभावित किलस, जौना के चलते लौट के अइला के बाद भिखारी ठाकुर पहले रामलीला शुरू किलन, फिर नाच मंडली का गठन। भिखारी ठाकुर अपन नाच मंडली तो बना लेलन, बाकी ओ घड़ी भोजपुरी नाच लौंडा सबके फूहड़ आ अश्लील प्रदर्शन खातिर कुख्यात रहे। भिखारी ठाकुर का मन इस सब देख के दुखी रहत रहे। उ के समाज में इज्जत दिवावल चाहत रहलन। एकरा खातिर उ खुद नाटक लिख के अपना नाच मंडली में प्रस्तुत करे लगलन। अपना नाच पार्टी के माध्यम से भिखारी ठाकुर नाच और नाटक में ऐसा प्रयोग किलन कि भोजपुरी का तिरस्कृत और अश्लील कहे वाला लौंडा नाच सामयिक का सामाजिक समस्याओं पर प्रहार करे के सबसे सशक्त मंच बन गई। हालांकि शुरू में भिखारी ठाकुर धार्मिक नाटकन पर ही ज्यादा जोर दिहलन, बाकी आगे चल के वो अपन नाटकन में समाज का समस्या दिखावे लगलन। गबर घिचोर, बेटी बचावा, विदेशिया जैसन अपन नाटकन के माध्यम से भिखारी ठाकुर सामाजिक कुरीति आ कुप्रथा पर गहरा चोट करे शुरू कर दिहलन। भोजपुरी समाज के भिखारी ठाकुर ही पहला बेर बतौलन कि नाच खाली मनोरंजन के ही ना बल्कि सामाजिक चेतना जगावे के भी माध्यम हो सकेला। उनकर लिखल आ मंचित नाटक दर्शकन के खाली मनोरंजन ही ना करस, ओकरा से आगे बढ़ के उनकर आंख भी खुलस।
भाई गणेश कहा तरह कि 2 टुकड़ा करवाई, गड़बड़ी कहा तरह कि 2 टुकड़ा करवाई। अरे जरा अपना बेटा के मुंह लिखे ओकर बेटा कैसा, बेटा के मुंह पर मोहतैया के गणेश को हाँ बेटा ले दो। जो बेटा माता जो बेटा माता भिखारी ठाकुर भोजपुरी समाज में स्त्रियन का दयनीय दशा से काफी दुखी रहलन। ये बात के उनकर लगभग हर नाटक में देखल जा सकेला। फिर प्यारी पहेली, हाय नाथ तोहे सौंप दी धान, मोर भाई बाप महतारी, असत के बंधन तोड़ी के स्वामी जी, मत करहूं बड़ी यारी। भिखारी ठाकुर 2 दर्जन से ज्यादा नाटक लिखलन। शुरू के कुछ नाटक छोड़ दिया जाओ तो उनकर ज्यादातर नाटक समस्या प्रधान, ओहू में खासकर स्त्री के दुख पर ही आधारित रहे। भोजपुरी में उनके स्त्री विमर्श का पहला अध्येता भी कहल जा सकेला। नाच मंडली शुरू कैला के बाद भिखारी ठाकुर के तो कई जगह अपमानित होखे के पड़ल। बाद में भी बहुत लोग उनके बेइज्जत करे के प्रयास किलन। बाकी अपना नाच मंडली और चाहे वालन के बीच मलिक जी का नाम से मशहूर भिखारी ठाकुर को विचलित ना भइलन आ अंततः साबित किलन कि उहे सही रहलन, उनके गलत बताए वाले लोग गलत। भिखारी ठाकुर कितना सही रहलन एक यही से समझल जा सकेला कि केहू उनके भरत मुनि के परंपरा का पहला नाटककार मानेला तो केहू भोजपुरी का भारतेंदु हरिश्चंद्र। महापंडित राहुल संकृतायन तो उनका के भोजपुरी का शेक्सपियर का उपाधि दिल रहलन। एकरा अलावा उनका के कई गो औरी उपाधि और सम्मान मिलल। भारत सरकार के तरफ से भी भिखारी ठाकुर के पद्मश्री से सम्मानित कल गई। 10 जुलाई 1971 के भिखारी ठाकुर दुनिया के अलविदा कह गए। बाकी दुनिया छोड़े से पहले भोजपुरी नाच और नाटक के काफी समृद्ध कैला के संगे संगे एगो सम्मानजनक मुकाम पर भी पहुंचा दिल रहलन। बाकी उनका आंख मुदला के संग ही एक पतन भी होखे लागल। भोजपुरी नाच आज फिर वही अश्लीलता और फुहरता का आरोप से घिर गई बा। भोजपुरिया समाज के एकरा पर सोचे के चाहिए आ ए विधा से जुड़ल लोगन के भी। ई है भिखारी ठाकुर के सच्चा श्रद्धांजलि भी हुई आ उनकरा के याद कैला का मायने भी। एकरा देश से बोला इका पैदा ले बड़ो गबर घिचोर बाबा, गबर घिचोर हां बाबा आने आओ। यह गबर घिचोर हमर बाबा कही है कि तू अपन जान दे दो तो दे देबो, दे दे। अब बाबा कही है कि तू कुआं में गिर जाए तो गिर जेबो, गिर जाए। अब बाबा कही है कि तारा में तीनों का हक बराबर बा, तारा के 3 टुकड़ा काट के तीनों में बांट दिया जाए तो तारा कबूल बा, कबूल बा, कबूल बा, कबूल बा। तो बुलाओ जल्लाद के। देहु खबर जल्लाद के जाई, देहु खबर जल्लाद के जाई,